तो ना का, हमारी मोड़ी खां पुटिया के ले गओ। अगर शाम शाम लो हमारी बेन घरे ना आई, हम घर में आगी रख लें। घेंच कटने पहले कमलेश की। चलो। कक्का, तुम इते कौन लगे करावे? जो कही कक्का, पूजा कौन गई? काहे बेटा, बता घूमबे गई। घूमबे नहीं गई कक्का, अब तो उड़ गई थी अज्जा चावा के संगे। ढंग से बोले, का जो कह रहे थे? सच्चा हम बोल रहे कक्का, विश्वास नहीं होत हो तो देख लो। तेने कबे देखो? हमने अबई अबई देखे, यहाँ पानी पियाते हम नलका पे। सुबह दो जने बैठे थे गाड़ी पे, और वहाँ कमलेश गाड़ी चलाउत तो। का हो गा? का कह रहा? हम जा कह रहे हैं? हैं? मत जो ना, हम एक बात बता तुम्हें। हैं? बता, बता। तुम्हारी बेन है, भग गई भागीरथ के संगे। कमलेश गाड़ी चला रहा तो। ढंग से बोल, जैसा बोलत हुआ। कहाँ है पूजा? घूमबे गई थी ओका। तोसे हमने का कही थी? हैं? ये तो कहीं घूमबे ना जाने का। हमने का कही थी, जो लो हम घरे ना आवे, बहाना करे जाए। नहीं, एक नंबर है, चार नंबर। अब कान लगी के काकी जाए, उनके संगे जाना घूमबे। और जो तो कह रहा कि वह भग गई। एक काम करते हैं, तुरंत पतो निकाल भागीरथ को, भागीरथ कहाँ है? अरे, गाड़ी को चला तू? कमलेश। एक काम करते हैं, तो भागीरथ को पतो निकाल, हम कमलेश से ढूंढ के आ रहे हैं, ठीक है? चले। देखो, आज रात को रहते ही, कल सुबह फिर चले जाएं, ठीक है? पूजा कहाँ है? कहाँ है पूजा? की पूजा? हमारी बेन पूजा कहाँ है रे? हाँ? कहाँ है? हाँ? कहाँ है? समझो, यही लेवा तो गाड़ी से। कहाँ है पूजा, कहाँ है? बोल। कहाँ है पूजा? हमें नहीं है रामधई दाऊ पतो। उठ। यही तो बाबा तुझे। अरे बलदुआ, तें तो तिली यहीं हिला रहा, हमें तोई तिली से हिलाने ने। कहाँ है तो लड़का, बता? लड़का? लड़का से का काम पड़ेगा? अब भेंट हुई या क्या? कौन मैं संगे होते काम पे लगाए हुए? लड़का नहीं, ये सीधे मन से बता हमें कि तो लड़का है कहाँ? अगर हमें में लगा नहीं, सीधे सब्बल बेड़ देने हमें। काहे? का होगा? वो ऐसी का कहता हो? का कह दा उन्हें? का कह दा? पहले हमें वो बता दे है कहाँ? इते नन्या, अब हुई है कि हम फेत हुई है अब लायक हो हमें। तो मैं बुला के ले आ जहाँ भी होवे। तो वो जो तब बता देते बड़े दा के का कह दा उन्हें। तो लड़का हमारी मोड़ी खां पुटिया के ले गओ। का कह रहे तुम? हमारा लड़का बिटिया भगा ले गओ? इतना गलत नहीं है हमारा लड़का। कौन ने तुमसे कह दई है? कौन ने भड़का दओ? आओ, तुम्हारा लड़का भगा ले गओ मोड़ी, और हमरे सबूत भी है। चला, इन तो अभी सब्बल फेर दे तुम्हें। बताओ तो कछु यार, कि कीने किया था इतना जो बता दो हमें बस। यार हमारा लड़का लेके सब पता लगो जात। बैठ रे, बैठ। कहाँ है लड़का? हम का कह रहे कि लड़का कहाँ है? बता दे हमें सीधे मन से कि लड़का कहाँ है, अगर कुसा चाने हो तो। ये बॉय बचे ना, ये बॉय ना बचे हमारे माए। उठ गए नहीं। कहाँ है? हैं? क्या सलवा खाते थे? क्या सलवा खाते? बता देना बिल्कुल। हैं? क्या सलवा खाते? हम नहीं लुवा गए। कौन लाए जोत जा? हाँ भगवान सा के जोत जा, हम लावे नहीं किए हैं। झूठ बोल रहा काहे? हैं? झूठ बोल रहा? वो लड़का ने क्या कहा था, मुझे तो बता दो। कहाँ है? हैं? कहाँ लगे पड़ा है लड़का हमारे भी? हम तुम बुझे पाएगा हमसे, ठीक है? ए, ऐसा बता दे कौन है, बता दे, सीधे मन से बता दे, कौन का आया हो तू? कौन का आया हो तू? हैं? मैं ले रहा लो, लो। ये को लगा तो संग? हाँ, वही ने लगाओ तो फोन। और काय? ये काय आओ तो मोए कछु समझ में नहीं आ रही। कौन चीज से जो का कह रहा? काय होगा बता? भागीरथ ने फोन लगाओ तो हमारे लो। कहते हैं, हमें मला लो, लो छोड़ दे। तो मला लो, लो छोड़ दे, ले गाहु जे कछु काम, हाँ। तुम जल्दी बुला नंदा देखो, हमसे बुला ले जाने। पखा है, जे पखा पटा ले हम। ज्यादा तुमने अंड सड़कई सो। अगर शाम शाम लो हमारी बेन घरे ना आई, हम घर में आगी रख ले, पता है तुम्हें? धज्जियां उड़ा दे हम तुम्हारी धज्जियां। क्या क्या मोए लायक आने ऐसो कछु गलत कहो हुज्जे तो, मैं उगे सो दाऊं है उसे क्यों कि जो गलत काम है, लेकिन मोए कछु पतो ही नहीं आवे। तो लड़का हमारी पूजा हाँ लेके भग गओ। और जो सास को कह भी गओ तो, कह भी गओ तो जो, हैं? तो भोसड़ा को जो कह भी गओ तो, सारे खा जाए हम कच्चो तो। तो सास को जो गड़ई सी शादी के है जा। का कही हमने? का कही हमने? आओ मालक, अगर उन्हें गलत कहा हुज्जे तो मैं ढूंढ रहा हूँ के लाने, तलाश रहा हूँ कि कहाँ है वो। चल पहले इसकी तो लिखा पहले रिपोर्ट कि इसने भगाई हमारी बेन। अब रिपोर्ट अपोर्ट कहाँ लिखने, अब देखियो, हमें पतो काढ़े ले आओ हूँ। तो शाम ला हमारी बेन घरे आना चाहिए, ठीक है? हाओ, हाओ, मैं तलाश रहा, मैं ना तो जान से मार। हम तो तुम्हारे देखा, पानी ये पियाते समय सो कहो, जे तीन ही जने हतो तो जो गाड़ी चलाओ उसको। इनकी खजाती ज्यादा काय? हाँ? तो ये ज्यादा खजाती नहीं। हम तो देखा, पानी पियाते, जे तीन ही जने चढ़ गए थे गाड़ी से, जो गाड़ी चलाओ उसको। और ते ध्यान से सुन लज्जे, लगा दे फोन उसका, ते आ जाए। ना तो साई इतने मारे हम, एक दावे मर जाए। समझ में आई तोई? हाँ। आई है समझ में कि नहीं आई? हाँ, लगाओ है जी। हैं? ये खजाती, ये खजाती। सुना भाई तो बुड्ढा। हाँ, मैं बुला ले था, जैसे भी कह के मैं बुला ले आओ, ठीक है? मैं पतो कर रहा हूँ। शाम शाम लो। चलवा। अंदा पछो हो जा, सब पर घुस दे। अंगाए हो, करे आए। काय? सही क्या किया जी, वहाँ जो कछु किया है? सही तो कह रहा है, भागीरथ ने लगाओ तो मोए लओ फोन, के इते आ जा श्यामा लओ, मैं चलो गओ तो गाड़ी से। अब मोए का पता कि जे दोई जने भागे रहे, कत्ते मलहेरा लओ छोड़ दे। तैने मोए तनक मनक बताओ है, मोए काने तो बात डार देते कि ऐसी ऐसी बात है। तो अबे कल ही तो गए हैं, सो मैंने कही इते ही गए होंगे रिश्तेदारी में, सो आ जाएं। ससुर अबे कछु नहीं बिलुआ, फोन उन लगा दे और बुला ले। अबे ना गाँव में पतो, अब ससुर गाँव में थू थू होने बिल्कुल। अबे बुला ले, जिते अभी हो जान लो पहुँचो हो। ये तो भाग गया। ठीक है, लगाउत हैं अब। तो लगा दे उलाती। आओ। सास की ने नाक ही कटवा दई है, कोनो दिन को तो नहीं मोए छोड़ो आ। बता, घर में पड़ के ऐसी तैसी कह गए, ये का कह, गलती है? कह दी गलती मोई सास कन्ने, कछु मोई लो नहीं सोची क्या आगे पाछे की। सास की हाँ जे कह में मिले थे कहबे के लाने, जो ही रहेगा तू कहबे हमसे जो भी कर ला, अब कछु कहबे तो नहीं रह गई कि जो काम नहीं कहो। तो बुला लीबे तो ठीक है, आ जावे, मान जावे तो सही है, तो ठीक ही ठाक है फिर तो। खुश हो ना? कोई टेंशन? टेंशन बस एक ही बात की हो रही। काय की? हमारे भज्जा हैं, तुम्हारे पापा को हम बहुत परेशान कर रहे हैं। अरे, वे कछु नहीं करें, हम तुम हैं, सब कछु हो जाए, बस एक साल की टेंशन है, ठीक है? जो हम खाना लेके आ रहे हैं, तुम सो जाओ, ठीक है? हेलो। हेलो। हाँ कमलेश, बोलो, का कह रहे? कहाँ हो भज्जा? अबे तो पतो है कि हम झांसी नहीं ना के अबे। अरे यार। होटल में रुके। जल्दी बता। बहू को भज्जा, ऊको बाप तो मार डाल रहो। ये इतना माओ हमें वो, तो पापा में माओ। अच्छा। आओ कत्तो अगर शाम तक नहीं आया तो जान से मारा है। हमें तो इतना माओ कि हमें पीठ धई सूजी। तो कीने बता दओ कहते? वो सास को हल्को सो टकला नहीं है। हाँ। वो गांठ सीन है, वही ने बताओ। फिर? अरे आज तो लफड़ा हो गओ, अब का कहबे? जो तो ठीक है, जैसे तुम नहीं आओ सो वे तुम्हारे पापा हम मार आए। अरे ये तो कछु नहीं हो, देख हम तो आ नहीं रहे इतनी जल्दी, काहे के बहुत बड़ी दिक्कत बन जाएगा, लौट के आगा तो हमें मारा है, हमारे घर का मारा है। तो फिर का कहते हैं बता? हैं? का बताया, हम कछु नहीं कह सकते यार। चल देख, हम सोच समझ के तो बता रहे, ठीक है? और फोन चालू रखिए ते, किसी का जो नंबर नहीं दे दइए, ना वारो। हाँ, हाँ, हम नहीं दे, कोऊ नहीं। और कैसे बात से हम कह दें, हमने बंद है। और पापा से का कह दें? ते देख लिया अपने हिसाब से, बाकी सब देख ले, आओ फिर हमारा तो फिर सब निपटे ले, ठीक है? भाई साहब, तुमसे आप तुम सोच का रहे? तुम्हारा लव को नंबर नहीं है का? हैं? बेटा इते का सोच रहा है? चला थाने में रिपोर्ट कर आए। रिपोर्ट नहीं होने, पहले कमलेश की घेंच कटने आज। छोड़। ऐसा नहीं कहा ना तुम। रख दो तुम, जाओ। चलो। घेंच कटने पहले कमलेश की। सुन ले, बेसी बर्बादी है। और तेरा बर्बाद हो बचा हाथ। हमें मरने हैं, ना तो हमें घेंच काटने उसकी पहले। चल आ रिपोर्ट का यार। पहले रिपोर्ट का आओ, क्या काट दीजिए तुम उनकी घेंची का, तुम तो जान चला मार दीजिए। नमस्ते साहब। नमस्ते। नमस्ते। कैसे आए? साहब, एक रिपोर्ट लिखने थी। का की रिपोर्ट लिखने? साहब, हमारे गांव का बल्दू का नहीं है? अच्छा। ऊको लड़का है भागीरथ। हाँ। हमारी बैना भगा के ले गओ। अच्छा, ऊको लड़का तो ऐसो हतो नहीं तो। साहब, तुम्हें पता नहीं है ऊको अच्छी तरह से। और एक है वो तेजा को लड़का कमलेश। अच्छा। उने पूरा संग दा भगावे में। तो साहब, ऊको नाम लिख लीजिए अपन। लिखो पाटिल। आजा, कहते आजा। आगे आओ। बताओ, की की लिखना है रिपोर्ट? बल्दुआ। बल्दुआ। और? भागीरथ। भागीरथ। कमलेश। कमलेश। चलो ठीक है, और तो लिखने को? हाँ, हाँ, सब जितने जल्दी हो सके सब बैना ढूंढ लेते हो ना। आओ, सब हो जाए। फिर उनके घर लो आ जाते। आओ, तुम आ जाओ, आ रहे हैं। ठीक है साहब। जो गवाह है। आओ, जो गवाह इन्हें देखो है। अच्छा। चलो, वहीं आए। ठीक है साहब, राम राम। राम राम, राम राम। अरे, ये इतना सो गवाह है। ये जाके पता लगे। चल तो का करने? चलो। चलो। ये सब निपटाना तो है ही। का के लाना पड़ेगा? राम राम साहब। राम राम। कमलेश दिखानो का? साहब, कमलेश तो नहीं दिखानो दो चार दिना से। कहाँ गओ? पता नहीं, अब घर तो ऊको जोई गया। बहू के घर के दिखाने? तो साहब, घर कन को तो पता नहीं है, अब हो खेत गए होंगे। अच्छा। का करने? तो उरा चलो, डोकरा लो। चलो तो फिर बड़ा। बैठो। जय राम जी साहब। जय राम जी। जो यार है। जा। माथा बनवा ला उन्हें। अच्छा। काय रे? हवा खिसक गई का पुलिस देख के? लड़का कहाँ है तो? साहब, हमें नहीं है पतो, हमें तो दो दिना से पतो लो नहीं है कि कहाँ गओ है। अरे झूठ है बोल रहा, हैं? साहब, मैं झूठ काहे बोलूं? भगवान से लड़का को नहीं है मोए पतो, मालक नहीं तो मोए कौन बताए मैं कछु। सीधी सीधी बता ना कि तो लड़का मोड़ी यहाँ लेके भग गओ। का पाटिल? सही कह रहा है। मालक, लड़का तो भग गओ, जो तो मैं भी जानत कि दो दिना से नहीं है पतो, लेकिन मोए कोनो पतो नहीं है कि की लेके भग गओ, का भग गओ, मोए कछु पतो ही नहीं है मालक। वो एक जन की रिपोर्ट वो है, कमलेश का कौन है? वो कौन है? जब तावन में डंडा घले ना, सो अपने आप खुले राज। चल थाने। चल। मालक, मोए जान दो, मोए काम डरो है, मोए कहाँ लुआ जाए तो मालक। चल तो काम होता ही थाने में होगा, चल। मालक, मोई का गलती है? अरे गलती, गलती मैं ही बताऊँ थाने। चलो पाटिल। कल्लू को फोन? हाँ कल्लू। कौन है कमलेश? कई बता तो हमें। काम है, आ जाओ ही। जाके दाऊ, हम बता तो रहे हैं तो, लेकिन कोऊ नहीं बता जे। एक बात बताऊं तो हम नदिया में लुके। हाओ, ते सही लुको, मैं लुको रह गई। भागीरथ के बाप हाँ पकड़ ले गई पुलिस। का कही? कोई पापा हाँ पकड़ ले गई? हओ, भागीरथ के पापा पकड़ ले गए। चल ठीक है तो भज्जा हम रख रहे हैं, अब कोऊ नहीं बताइए कि हम नदिया में लुके हैं। ठीक है तो। ले, अब ऊके पापा हाँ पकड़ ले गए। एक काम करे, तब भागीरथ को फोन लगाए। हाँ कमलेश। जा कही तो पापा हाँ पकड़ ले गई पुलिस। पापा हाँ पकड़ ले गए? हओ। अरे यार, यो तो गड़बड़ हो गओ। अब का कहते हैं? अब तैं बता, तैं आ जाए तो पापा हाँ छोड़ दें। तैं किते हो? हम तो नदिया में बैठे लुके। नदिया में लुको? छोड़े ना का पुलिस वाले? कैसे का पता छोड़ रहे कि नहीं। अब चल ठीक है, तो मैं शाम तक बता, अगर छोड़ दें तो फिर शाम के लगा दें फोन के छोड़ दओ पापा हाँ कि नहीं। चल पूजा से हम बात कर रहा, फिर लगा रहा तो, ठीक है? हाँ। और फोन चालू करे रहिए। हाँ, हाँ, हाँ। ठीक है। तुम एक काम करो, घर चलो, हमें तुम्हारे पापा की बहुत चिंता हो रही। अरे बे, सब निपटे ले, एक दो दिन तो सब दिक्कत होत ही है, तुम का वैसे डरा रही? अब देखो, उनने पकड़ो था, कहूँ जो करा था। अब वो तो होना ही तो, जब कछु गलत हुई है तो पता तो चले, जब गाँव से भगे तो गाँव में पता ना चले। हमारा भज्जा बहुत खराब है, हमें बहुत डर लग रहा है सही में। कछु ना हुई है, दो चार दिन के लाने गुस्सा होत, फिर सब शांति भई जा रही। अब इतने में घबरा जाए, सब गड़बड़ हो जाए। ऐसो नहीं जाना, ठीक है? सब देख लीजिए, हमने फोन लगा रहा है, बाकी कमलेश को नंबर लगा कर, वो लगा के सब बताउत रहे जो हुई है सो। टेंशन नहीं लो फालतू की, ठीक है? सो जाओ।